धरती जी धी आहियां ऐं हिन धरती हक़ ते हलण वारनि खे जनम ॾिनो आहे। जे दिल जे हथा मजबूर न हो जा हाँ इत्ते जो इत्ते जमीन में फूले छजाया। मूसा आज मां तो सा कसम तो खड़ा उन्हनि ज़ालिमनि खे मां कुत्ते जी मौत मारींदुसि। तुझे पुट अमीरन जी इज्जत खे बदनाम कियो आहे ऐं तू चवे थी त माफ क्यों? जेकरे इहो बीहर छो न त पोइ तुंहिंजो लाश ॻोठींदुई लाश। जिते जिते भी कंहिं भी मज़लूम ते ज़ुल्म थींदो आहे न उते मूसा खान उन जी मदद करण लाइ पहुची वेंदो आहे। जिंदा रहंदे त ग़लती कंदे न। एक गरीब ज़ात मूं अमीर जी बराबरी कई आहे, मूं हुनखे सबक़ सेखारियो आहे। जाबिर फिक्र न कर, हिन में तूं खानू वटि आयो आहीं। हाणे बस हिकड़ी ख्वाहिश अथम त तहां इन्ही भाइरनि जे मुंह ते मोड़ बदल ॾिसां ऐं हथड़नि ते पंहिंजे हथनि सां मेहंदी लॻायां। सिंध जे मारोड़नि जूं ॻाल्हियूं ॿुधाए, सिंधी टोपी वारनि जूं ॻाल्हियूं ॿुधाए, अजरक जो शान ॿुधाए। अजरक वेढ़े कुल्हनि खे, अजरक वेढ़े कुल्हनि खे ऐं सिंधी टोपी पाए सबा झड़ाओ सिंधी तोखे सलाम आहे, सबा झड़ाओ सिंधी तोखे सलाम आहे। असांखे माफ़ कयो, असां गरीब आहियूं। विसारे छॾ ज़ारा खे, कॾहिं बि तुंहिंजी कुआर न थी सघे। जेकरे मां तोखे हिन खां पैसा वठी ॾां त घणा ॾींदे? वो खाना ख़राब रिश्वत वठण त हराम आहे, हराम। अकुल को मखण त नाहे जो मन दा मखे खाराए। हिक ॻाल्हि कने खोले ॿुधी छॾ, मुंहिंजे जिस्म में अली जी खुशबू आहे ऐं मुंहिंजे रत जे फुड़े फुड़े ते अली जी मोहबत आहे। छा थियो आहे अली सां? हा दाली तव्हां उन्हनि खे ॿुधाए छॾियो त पलांद कीअं वठिबो आहे। बाक़ी मां मञा थो त हीअ दुनिया पापियुनि सां भरियल आहे। कानून पंहिंजे किसे में रख। रखी सघम साम जो परम